presented by SK Tahalka Entertainment. गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। म्यूजिक बाय डीजे विकास सीतामढ़ी। सिंगिंग बाय नीरज राजधानी। शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी। शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। सिंगिंग बाय नीरज राजधानी। दू चार दिन में गेल छी मोटाई, एह से छौरी लै छी अंगराई, की खियल कौ सैया तोरा से जे पर बोल न हमरा के हर जाई। दू चार दिन में गेल छी मोटाई, एह से छौरी लै छी अंगराई, की खियल कौ सैया तोरा से जे पर बोल न हमरा के हर जाई। की किन के ससुर में तोरा देलक गे छौरी, की किन के ससुर में तोरा देलक गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। म्यूजिक बाय डीजे विकास। सिंगिंग बाय नीरज राजधानी। शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी। शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, शादी के गलही ससुरवा ललका गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी, सैया वाला चीजवा नैहर में लूटल गे छौरी। रिकॉर्डिंग बाय अजय स्टार बिहार।